कमैले रे धत्तरी की राइटर मौगा नौआ हंसैले रे धत्तरी की राइटर मौगा नौआ डूबैले रे राइटरवा हौवे रुपया के जामल नौआ हंसैले रे राइटरवा हर जोता के जामल नौआ डूबैले रे जय श्री राम के नारा लगा के जनता के भरमैले रे जय श्री राम के नारा लगा के जनता के भरमैले रे बाकी अब की भांडा फूट गइल बा बेनकाब होई गइले रे धत्तरी की राइटर मौगा नौआ हंसैले रे राइटरवा बेलज के जामल नौआ डूबैले रे धत्तरी की राइटर मौगा। अरे राष्ट्रवाद के पीछे छुप के राम के सौदा कैले रे राष्ट्रवाद के पीछे छुप के राम के सौदा कैले रे अरे हिंदू हित के घोषित रक्षक कौना बिल में समैले रे धत्तरी की राइटर मौगा नौआ डूबैले रे राइटरवा मुदैया के जामल नौआ हंसैले रे धत्तरी की राइटर मौगा। अरे सच सच बोलू राम के नाम पे कितना फंडिंग पहले रे सच सच बोलू राम के नाम पे कितना फंडिंग पहले रे अरे रामायण जस महाकाव्य के तू पहास उड़ैले रे राइटरवा मुदैया के जामल नौआ हंसैले रे धत्तरी की राइटर मौगा नौआ डूबैले रे राइटरवा हर जोता के जामल नौआ हंसैले रे राइटरवा बेलज के जामल नौआ हंसैले रे धत्तरी की राइटर मौगा नौआ डूबैले